अभी अभी चुनू बाबा ने पेश किए। क्या किए? हमारा जिंदगी में टेंशन छा गइल बा। हमारा माल के मोबाइल धरा गइल बा। वो भगवान से मनावा कि माल के मोबाइल धराइल बा। हाँ कहीं तू धराई रही तो का होई त अपन सोचल तो। हाँ मार के नकल लवे फोड़ देते अपन तो तुम्हें देखो। अब गीत संगीत के द्वितीय चरण में हमने प्रवेश कर चुकल बा। हां जी तीसर का ताल अभियान के ताल। अब बहुत सुंदर सुमिरन वंदना अरे बाप रे बाप। प्रयास कहनी है कि गा दी बार कटवा कइल बा। लेकिन बराबरी बोलता नहीं तो हमारा लाज लगता। काहे वो चश्मा पहिर के। अब सब केहू बोली तो हमरा ठीक बुझाई। हाँ अरे अर्जुन चाचा रिमझिम के बाद न केहू हो। अब भोजपुरी में रिमझिम के बाद केहू नचनिया। हाँ बाकी तो स्टेज बरियार चाहे। हाँ बाकी तो हिजाड़ा बढ़ले बड़ा से सब बात अरविंद बेरा ठीक लगे। लेकिन बराबरी वाला बात हमें ठीक ना लगे। काहे और वो कहता नहीं कि बताओ हम कुकुर सन का अभियंता कहवा देने तू आदमी के नइखा कहवा थल चल। हमारा नाम पर बिसन को ब्यास अपन टाइटल हलचल धइले। कटाना चैनल खुलल। झारखंड बिसन को ब्यास अपन नाम हलचल धइले बारे। झारखंड में झारखंड कि उनका चलते हमरो कुछ व्यूवर बढ़ गए। हाँ 1 2 3 कौन रे बताई कौन ब्यास अभियंता बोलत हो कस दोसर रोगा के छोड़ा के हैं हमार दुनिया के हलचल लोग धइले बा के व्यूवर हो जाओ। अब बोली ले त हमरा बेजाय बुझाला। अब जवान आदमी गौनई में से यहाँ के जब जाइले ना आ जन हो पहले बने हो जूता मोजा जब लागब खोले तब बुझाई कि टमटम से घोड़ी छटकावल जाए। नट बोल्ट में सेट आधा घंटा लगे बुझाई कि टमटम से घोड़ी छटकावल जाए। 12-13 नंबर लागेला रीच। जौन आदमी के सवेरे मर मैदान करे के बेरा भात जगह पसावल जाला हंडा में बांस लगा के ओंग मैदान करवावे के पड़े। आउ आदमी बराबरी बोले तब लाज लागी किनावर जी। हां जी कम बोली लाज में पड़ जाइले। गीत संगीत के जवाब हम कुछ गावत तनी ओकर जवाब आवाज मारी। अब हमारा करिए दूसरा और मत ले चल ना हम माता बहन लोग बात हम चाहते हैं कि सबका लायक हो के अरे हमरा का खींचत नहीं दूसरा बोली। अब बताइए कहता नहीं कि हम वो दिन से गावते जैसे हॉगिस पर के गावता हम वो घर से गावते जन नए पोलियो रोग मरले रहे। इलाज चलत होई। ए भाई ई दू गोला ना ना हो। ई दू गोला ना लेकिन क्या करबे यहाँ के पगलात नहीं खे। यहाँ के पागल हो चुकल बा। सिनर का चानी पर सब के गीत संगीत में हम ले चलता व्यवस्था होती है कर जवाब दे। सावरिया सावरिया
कंवरिया कमेटी के आदेश बा के खाली तनी मंच पर हुआ जाए तो कह दे। हाँ आज हमनी के प्रोग्राम हमनी के लास्ट रहल हाँ लेकिन काल शायद बच्चा बाबा के टीम पूरा उपस्थित रही। हाँ वहाँ के कहले बनी कि जहिया ले हम जियब तहिया ले काई हाँ तो वहाँ के जिया तनी का लाइव वहाँ के हाँ और वो लोग फिर भारी से भारी संख्या में आई हाँ काल के कार्यक्रम का आनंद उठाई। हमरा सत्या स्पोर्ट करही बाजार चंदन श्रीवास्तव जे खाली और ही पुरस्कार दिले रहने वाह दूसर का पुरस्कार भेज देने नारायण जी के बना के रखा वाह वाह लेकिन का करो हाँ मजबूरी कुछ मनियों का संग बा हाँ जुग जमाना इतना फास्ट भई जाता हमनी के तो बुझाते नहीं कि हमनी के का गाई जा हाँ हाँ कथा प्रसंग गाई जा हाँ कि लैदारी गाई जा हाँ कि निमन बोली जा कि बाउर बोली जा हाँ ऐसा ना मार्केट भइल बा अर्जुन चाचा हाँ हमन के धीरे धीरे जितना निमन का चीज बा हमके भुला जाता नहीं जा ई जरूरी नहीं है कि हमन के नहीं जा जाना जानत सब बन जा लेकिन निमन का जो भुला तनी जा के कर मांग अब धीरे धीरे कम भइल जा कम होता छछड़ई होता ज्यादा छछड़ाई जाता यही पर एगो गीत हम गाइले हेलो आई तने दूर रस बोला तो सुमेरा ना बहुत अच्छा बोलत रहा हेलो हेलो हां लगे तने राखी वाह कि अरे कथा पर संगया परता भोर हो अरे गावे या सुने में लागता जोर हो जितना मेहनत हम के नीमन गीत गावे में नहीं खेला हाँ उतना लोग के नीमन का चीज बस सुने में मेहनत लागल हाँ यही सब के नीमन का कम कइले जाता नहीं जाए कि कथा पर संगया परता भोर हो गावे सुने में लागता जोर हो बचल मनु नहीं तो लोग नहीं रही जब नौका में चटनी चटईबा बेचे लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नौका ना चटनी चटईबा ई कैसा जुग भइल बा कैसा? जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में आइबे का मतलब का माने बाउल ना गईबा तो मार्केट में ना आइबा हाँ एक प्रमाण देता नहीं यहाँ इतना लोग आइल बा हाँ अरविंद सिंह अभियंता के बारे में लगभग हमरा नहीं बुझत कि एको आदमी बाकी होई जे ना जानत हो लंगड़ भाई हमें सब केहू जानत है कि अभियंता जी कैसन गीत संगीत गावे ले जानता नहीं सब मुंह में माइक ले ली है आज जब ले निकली है ना तब ले उनका बाउरे बोले के आ तबो देखी एको दिन साटा खाली नहीं ना तई जुगे के प्रभाव कि अरे सब केहू जाने बाउर बोलो सभियंता सब केहू जाने बाउर बोलो सभियंता सब केहू जाने बाउर बोलो सभियंता आ तबो देखे अरे तबो देखो बाना लेके हो जाता जानता तबो देखो बाना लेके हो जाता सत्या स्पोर्ट करही हमरा चंदन श्रीवास्तव जी फिर पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के राखस
हमने का भगिना चंदन भाई क्या अच्छा रौरा हमने के भगिना बनी रवि बाबू पुरस्कार दिले बनी बा अगर चाहत तर कि कमलबाज से 65 वर्ष के हो जाए आ तबो मार्केट में रहे त निमन गवला पर जो नु करे ले तौन करे कर कि कमलबाज कुंवर दिया धर ढोरी न दिया न तो जिंदगी भर पीछे रही जाइबा कमलबाज कुंवर निया धरबा ढोरी में बिया आ न तो जिंदगी भर पीछे रही जाइबा 65 वर्ष के बारे अभियो गावे लेकिन पीले बलमुआ ढोरी में बिया ढारी के तबे नु आगे बारे आई पूजा समिति करही के माध्यम से पुरस्कार नारायण जी बना के रखा यही से कहता नहीं कि कमलबाज कुंवर निया धरबा ढोरी में बिया न तो जिंदगी भर पीछे रही जाइबा जब ले ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में जब ले ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में फिर हमरा चंदन भैया सत्या स्पोर्ट फिर पुरस्कार दिल बनी सिद्धौलिया चीनी मिल के मैनेजर साहब हमरा नारा सिंह जी पुरस्कार दिल बनी आशीर्वाद दिल बनी पोलग हमनी के पहले प्रसंग में गावत रहनी हजार ली हमरा गांव से आइल बालो हमरा गुड्डू जी कुनाल जी अब ऊपर भेजा लगे कौन काम ये लोग नगद ना देले डायरेक्ट फोन पे पर डाले चलो 500 रुपए पुरस्कार भाई हमें दिले बरे नारायण जी तरह के बना के हमन के पहले प्रसंग सुना उतरनी हजार कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई तर्केश्वरो बाबा गौले हो कब रविंद्रो बाबा गौले हो कब प्रदीप चाचा गौले हो कब आ एकरा बाद फिर ऐसा कहियो ना भरल कि केहू के नाभि से कुछ निकलल हो का लेकिन एक कलयुग में निकलल हो का हमन के अपन आँखिए से देखनी है का जी कि अरे विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो एक कलयुग में का निकलल अरे ढोरी से निकलल बारे चंदन चंचल हो ढोरी से निकलल बारे चंदन चंचल अपने जिला कहाँ चंदन चंचल ये ढोंढिए पर गीत गा के थार किन ले स्कॉर्पियो किन ले घर बना ले बियाह कर ले आ जितना गीत बा उनका ढोंढिए पर बा कि जवन बात बात बाउर है भई वाला गाउर की मन गई बल बरोजे टटई बा जवन बात बात बाउर उहे भई वाला लगाऊ निमन गईब तो रोजे डटईब यही से कहतनी कर अर्जुन चाचा कि जब ले ढोरी पर गीत नहीं गईब नहीं मार्केट में अब तो महफिल निमन जुटल बा।